हम का कहतनी कि हमारे नैहरवा से जानते बाड़ू कि काडी आइल हा ता का जीरो नैहर में केतना बियाह होला जी कि नहीं हमर नैहर में भरल पूरल बा त बियाह ना होई त का होई ए आदमी के मर गइल बा का सब ऐसे काहे कहताड़ू हम तोहरा के कहतनी कि मर गइल बा के का कहतानी बियाह हम कहतनी कि मतलब 10 दिन पहले जाए के सोचतानी वो जीवा काम धंधा बाटे तब करब नोज जाए 10 दिन आई सोचतानी जाए के घरवा के काम के करेला जी हमार तबीयत खराब रहता है अपने हम देखत हड़ी दिया के कैसन हो गइल बा मतलब ढेर तू अथी करत देखा हम जाए के कहतनी ना त ये जीवा तू घर रहू ना त घरवा के कामवा त करबू ना एगो अच्छा ये बताई रोवा जबे ना तबे कही ना कि नहीं हट जाए आए हमें जी के नौकरानी हनी ना कि सब कुछ परोसा बना बना दे सब कुछ चाहिए तो केहू नौकरानी नहीं खे कहत ठीक बाटे नहीं खी बोले तो इहे में का भइल बा देखी ये कहाला कि बड़ रहना तो मालकिनी नियन हुकुम चलावेला सब कोई या छोट के कोनो इज्जत वैल्यू नहीं खे खूब हमरा के दमे जी को सेवा पानी करताड़ू राउर जब भाई के शादी बा ना त हमर मौसी के लड़के के शादी बा ठीक बा अब तिलक तो हो गई बा हल्दी बाटे ओकर बारात जाए वाला बा तो ओहु में तो जाइम ना हम तो जाइम त अपने 10 दिन रहम हम तो हम अच्छा एगो बात कह तोहर मौसी के लइका के हमर चाचिए के लइका के त बताओ तोहार कितना दूर बा हमार कितना भीरी बा अच्छा ये बताई भीरी के जे आदमी मरेला ओकरा खातिर ज्यादा दुख होला आ जे अनकर मरेला ओकरा खातिर दुख ना होला काहे ना दुख होला जब दूसरा के मारेला त कहले कि ओहो अरे मार बस करी अपना ना। होला त रोवे ला आदमी रहो ना एगो बहाना चाहिए ठीक बा काम ना धंधा करी ना एगो कर दिना त का हम ही मर काम करे कि बोला त ई मत कह दी या सुनी रा बहुसी का सुना त तू खूब जाके बोलाते अब महल्ला में जाके क्या कहतन कि छोटकी कुछ ना करेले हम ही कर जाना कन कि घरवा में पिए तो ना वो कहां लड़ल जा क्या हो जी क्या है तो नहीं आ गई जा कोई करे से बिल्कुल फुर्सत काम ना धंधा बा लेहड़ा न घूमे के लहरा जैसा लागे था का हो गई के के लफो बोल वो तो हरे के कहतन का भगवान जी के कहे जाई में जी के लफुआ लगते हैं तारक ना ना तो कौन है कि सारी लगत आदमी के दोनों जानी मतलब एकरो जाएगा बा हमरो जाएगा काहे कि महारानी बिया रुकी ना नु ये जी खाना के बना यमनी से खाए के बना बना हां त खाई के बना के ना खा सकेला आ गोड़ा तो नहीं खे ना गोला से क्या है आज जबान लड़ाई खातिर बड़ लोग से जो बाटे ना बुद्धि बाटे अच्छा ई बताओ भैया निकन त हमनी के समर्थन जा का करेंगे घर में ना एकदम तांडव हो गइल बाटे जबे ना तबे सब कोई बोल के निकल जाता थे ये तो पढ़ाई लिखाई के हइए नहीं के बहस करे के बा तू कुछ नहीं खुके के बोलाते हे दीदी इन लोगन से मुंह ना रउआ तो बोले में मत करे ठीक बा काहे ना ना रही हम ना बोलब हमर बोलाल के सब के हां मैं जानी बोला जा बहुत हो गइल एक बात सुन ले जाए तो सब कोई जाए ना तो केहू ही घर में ना रही सब कोई खातिर नौकरानी ना पर सब ना करे हां सब खातिर तो औरी ना ले बियाह कर ले जा के मार लिया के पकावेला तू कभी तो भर के बड़ा उहे में बोला का बेले अरे काय क्यों नहीं जाइए जे रह जा क्यों चुप रह का तू बुझो तू लोग का बियाह हमनी के बना बना खाए के तुम जन चल जाए ये बताओ समझाओ तो ना तू बीच हां में तो समझाओ तू छोड़ पा ले समझाओ तो ठीक बा जो तू जो अच्छा तो के जाता बताओ के जाई अरे हम ओकरो बाटे मौसी के लइका के बियाह त माला की मौसी के लइका बा तो वो जी मौसी से ना न कहे आई हमरा तो भाईवे बाटे चाची के लइका के बा हम ना जाए तो हमरा के सब कोई कहे लगी सही बात तो बात सही बात सुना हो इनकरा के जाए दो तब ना तो तू ही चल जा का कहत तू ई तो और समझात न जा ठीक बा हम जा तनी हम का के बात माना कनी जी तू लोगन के भाई भतीजा के बियाह होखला रोज रोज हम जाएब ना केहू के माना कइला